कुछ ऐसी करनी न हो चले, फिर पाछे पड़े पछताना। मंजिल सबकी एक है, भले राह हो जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होय बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब संतन की जय, आयोजक परिवार की जय। गौरव ग्राम खुटेरी और जिहां के पुण्य धरती में एक सुंदर सुखद अवसर पूज्य चरण श्री विजय कुमार ठाकुर जी, श्री आत्माराम ठाकुर जी, श्रीमती सिरमोतिन ठाकुर जी, डॉक्टर हीराराम ठाकुर जी, श्रीमती सीमा ठाकुर जी, वीर बहादुर ठाकुर जी, श्रीमती पुष्पा कौमार्य जी के पावन अंगना में परम स्नेही बड़े भैया श्री बलभद्र ठाकुर और सौभाग्य कांक्षिणी मंजू बाला ठाकुर जी के गृहस्थ जीवन में एक आनंद बन के, खुशी बन के प्रथम पुत्र रत्न के प्राप्ति होहे, जेकर जन्म उत्सव ला मानस उत्सव के रूप में मनाए के जेन एक ऐतिहासिक परंपरा ठाकुर परिवार, कौमार्य परिवार के द्वारा रखे गे हे। हृदय से हम सबले पहिली आयोजक परिवार ला सादर नमन करत, अब श्रोता समाज में बैठे जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन और ज्ञान मंच ला संचालित करइया हमर परम स्नेही आदरणीय बड़े भैया जी, आप सबके श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो लइका मन के डहर ले सादर प्रणाम। चलो, जीवन के अनमोल क्षण भगवत कथा में बीते, ये सौभाग्य, ये पुण्य धरती में मिले हे। सियान मन, हमर पुरखा मन कुछ बात किहिन कि कोनो भी कार्य के शुरुआत इष्ट देवी देवता के पूजा अर्चना के संग हो। तो अब प्रथम पूज्य गजानन महाराज के पौरी में श्रद्धा के सुमन समर्पित करे बर जात हन और ओकर पश्चात भगवत कथा की ओर आप और हम सब चलबो। बोल राजा रामचंद्र की जय। भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। भवानी जी के नंदन, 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 भवानी जी के नंदन। जय हो। तेज प्रताप महाजगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। मांगत तुलसीदास कर जोरे। मांगत तुलसीदास कर जोरे। मांगत तुलसीदास कर जोरे। मांगत तुलसीदास कर जोरे। दास कर जोरे, दास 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 कर जोरे। बसु राम सिया मानस मोरे। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, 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 गणपति जगवंदन। गाइए हो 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 गणपति जगवंदन। बोल गजानंद महाराज की जय। श्री कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, राम राघव रक्ष मां। वरदान मिला तुमको शिव का, मुझको तुलसी वरदान तुम्हारा। तुलसी तुम मानस के कवि हो, मुझको तो मानस एक सहारा। भव भैरव पार हुए तुलसी, तुमने मुझको भव में दी सहारा। प्रभु राम मिले अवलंब तुम्हें, मुझको तुलसी अवलंब तुम्हारा, मुझको तुलसी अवलंब तुम्हारा। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु अउ सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। सियावर रामचंद्र की जय। भगवान सीताराम जी के पौरी में वंदन करइया आदरणीय संत समाज, आवव आप और हम सब मिलके कथा यात्रा की ओर चलन। विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस आप और हम सब के जीवन बर जीवन दर्शन ग्रंथ आय। गंवइहा भाषा म कहंव त ये ग्रंथ हा कोनो दर्पण ले कम नइये। अउ दर्पण के काम का हे बहिनी, आप सब झन जानथव। बड़े बिहनिया सुत उठ के खड़े हो जा, तहन गोठियाए के शुरू हो जथे। अई, टिकली टेंड़का गे रे बैरी, सोझिया ले। कोन कथे? ओ दर्पण ह। हमर चेहरा के जो कमी बताए, वो कांच के दर्पण आय, और हमर चरित्र के जो कमी बताए, वो मानस दर्पण आय। जे जे ल अपन चेहरा संवारना हे, वो कांच के दर्पण देखना, और जे जे ल अपन चरित्र संवारना हे, वो मानस दर्पण देखना। याद रखो भैया, दुनिया में चित्र के नहीं, चरित्र के पूजा होथे, चरण के नहीं, आचरण के पूजा होथे। तेकर सेती ये मानस दर्पण आय। और ये दोनों दर्पण में अंतर भी हे। कांच के दर्पण ला देखे के बाद मन में काम जागथे। कइसे? मान लो कोनो बहिनी ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले निकल के आ हे, अब वो कहूं दर्पण कर खड़े हो जाए, छाती ठोंक के कही, "अई, गांव भर में मोर असन सुंदर कोनोच नइ हे।" का के सेती? ओ दर्पण के सेती। तो कांच के दर्पण मन में काम जगाथे, पर मानस दर्पण हृदय में राम जगाथे। कइसे? अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आई किन्ह छलु मूरख अवगुन गेह। अब आप सब मिलके चलबो हम अरण्य कांड की ओर। अरण्य कांड रामचरित मानस के, जेला आज के भाषा में टर्निंग पॉइंट कहा जाए। भगवान राम जन्म लीन, सुंदर लीला करतिन, बीत जतिन जीवन, पर राम ला राम तो अरण्य बना हे ना। राम ला मानवता के कसौटी का होथे, जनमानस ला सिखा हे ना। अरण्य हे तेन विश्व शांति के योजना बनाए के कांड आय। अरण्य जीवन साधना ला कइसे शिखर तक ले जाए, एक कांड आय अरण्य। अरण्य के यदि शारीरिक दृष्टि से बांटा जाए, तो अरण्य कांड हा पेट के कांड ए, बाल कांड हा गोड़ ए, अयोध्या कांड हा कनिहा ए, अरण्य कांड हा पेट ए। अउ पेट के कतका कीमत हे दाई हो, आप सब झन जानथव। वो कहावते बन गे हे, पापी पेट के सवाल हे कहिके। आदमी आज जतका करत हे, पेटेच बर तो करत गा। सोचो ना, ये पेट के समस्या नइ रहतिस त कार दंदर दंदर के गोदी जाते। ये पेट के सवाल नइ रहतिस त काबर जिंदगी दिन भर हरर हरर बीतत रहतिस। बस खटिया म सुते रह और बचपन का प्यार मेरा यार भूल जाना रे कहि गात रह। अउ का काम रहिस गा? पर सज्जनों, जीवन के जतका गतिविधि हे आप और हम सबके पेट के कारण ही आय। तो मैं कहना ये चाहत हूं, जतका हमर शरीर में पेट के कीमत हे, जतका खाथन पीथन, सब पेटे म जाथे, और इहिचे से शरीर ला शक्ति मिलथे। ठीक, शरीर जब भी बीमार पड़थे, त एकरो कारण भी पेटे आय। त जंगल में दुए चीज तो होही भैया, एक तो जंगल में मंगल होही, नहीं जंगल में अमंगल होही। जंगल में बड़े बड़े राक्षस मन रथे, त महान महान साधक मन घलो रहिथे। आवव, मैं आप सब ला जंगल की ओर ले जाना चाहत हूँ। आप और हम सब मिलके चलन जंगल के यात्रा। कई झन बहिनी मन कहत होही, पनही ला थेर के आगे हों या, पर आप तन से इहिचे बइठे रहव। अब मन ला ले चलो घनघोर जंगल की ओर। ये जंगल कहाँ हे? ये संसार ही जंगल हे सज्जनों। अउ ये संसार जंगल में रहि के अपन जीवन ला कइसे मंगल बनाना हे, प्रस्तुत प्रसंग के माध्यम से सीखना हे। आप और हम सब जे उत्सव म आहन ना, वो हा जन्म उत्सव हे, जे मानस उत्सव के रूप में बन चुके हे। सज्जनों, ये गृहस्थ जीवन में कइसे मंगलमय हो, ये संसार जंगल में रहि के अपन परिवार ला कइसे मंगलमय बनावन, ये प्रस्तुत प्रसंग के मूल कारण रही। तो चलो, मैं ले चलत हूँ आप ला अरण्य कांड की ओर। भगवान राम, माता जानकी और लक्ष्मण जी 14 साल बर वनवास निकलिन। काबर? मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मातृभूमि की रक्षा करने प्रभु को वन में जाना था। भैया मोर, भगवान ला कोई वनवास भेज दे, अइसे नहीं हो सके। भगवान स्व इच्छा मातृभूमि की रक्षा करे बर निकल पड़िन 14 साल के वनवास और चित्रकूट में निवास करे हे। कोनो खोजी मन हा एमे खोज करिस भैया, अरण्य कांड में सोरठा मन ला छोड़ दिया जाए त 46 ठन दोहा हे, 17 झन पात्र हे। पर अच्छा बात ये हे कि 17 झन पात्र में अब्बड़ अकन ह नकली पात्र हे। पर मजेदार बात ये हे कि नकली पात्र मन घलो असली असली बात ला कहे हे। ये अरण्य कांड के विशेषता हे। तो चलो, मैं शुरुआत से ही शुरू करों। बाबा तुलसी एक नया कथा प्रारंभ करिस अउ लिख पड़िन का, एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार बाबा तुलसी हा, ये पूरा खोज हे ना विद्वान मन के, 21 घांव ले एक बार अइसे कहि कथा शुरू करे हे कथे। 36 बार ले एक बार लिखा हे कहना हे। त ये एक बार जब जब किहिन, एक कथा ला नया मोड़ की ओर ले चलिन। एकर पहिली भरत चरित्र चलत रहिस सज्जनों, और अयोध्या कांड में ना कोई वक्ता रहिन, ना कोई श्रोता रहिन। काबर? अयोध्या कांड के भरत के ऊपर में सबला विश्वास हे, भरत चरित्र में कोई संदेह नहीं, अउ संदेह नहीं त प्रश्न नहीं उठे, अउ प्रश्न नहीं त जवाब देवइया के जरूरत नहीं हे। पर जइसे अरण्य ला शुरू करिन बाबा तुलसी, सबसे पहिली वक्ता बइठारिन अउ श्रोता बइठारिन। उमा राम गुण गूढ़ बिरती। अय उमा, सावधान हो जा। काबर महाराज? मैं तो जंगल की ओर ले जाना चाहत हूँ। अब ये उही जंगल हे, जिहाँ तोर बर कभू अमंगल हो गे रिहिसे। त ये दरी सावधान हो जा किहिस। और भरत चरित्र ला पूर्ण करे के बाद बाबा तुलसी एक नया कथा उठाइस। एक बार चुनी, एक बार। त ये एक बार कहाँ गोठ हे भैया हो? ये एक बार हा हमर गांव गोठ हे। सुरता करो सियान मन, जब पहिली लइका मन संग में सुते, तब दाई ल कतिस, "लेन दाई, कहानी सुना, लेन बबा, कहानी का।" अब के लइकाच मन तीरे म नइ होत हे सियान मन के। पर पहिली के अनुभव हे आप और हम सब ला कि जब दादी दादा मन संग सुतन तो इहीच होय, "लेन बबा कहानी का, लेन दाई कहानी का," तब सियान मन कहाय एक शहर में रे कहिके। तब बाबा तुलसी एक बार वाला गोठ ला कहाँ ल पइस? जे समय बाबा तुलसी रामायण लिखत रहय, दिन भर लिखे, दिन भर लिखे, रात होय तहन बंद करके सुत जाय, अउ बिहनिया होय के बाद फेर खोले नहीं त जतका लिखाय रहय ते मेटा जाय, उड़ा जाय रहय। कई दिन होगे, बाबा तुलसी भगवान विश्वनाथ भोलेनाथ कर जाके रुदन करिस, बाबा, विश्व के कल्याण बर कुछ लिखना चाहत हंव, पर जब भी लिखथंव दिन भर, बड़े बिहनिया देखथंव त उड़ा जाय रथे। भगवान शंकर पूछिस, "का लिखबे तुलसी, का लिखत हस?" "मैं रामायण लिखत महाराज।" शंकर किहिस, "तोर रामायण ला कोन पढ़ही?" काबर? एक आध कन थोड़े जी। रामायण शतकोटि अपारा। इहां तो 100 करोड़ रामायण लिखाय पड़े हे, तोर रामायण ला कोन पढ़ही, तेला बता किहिस। तब भगवान शंकर विनती करिस, "मैं का करों महाराज?" तब बाबा तुलसी ला भगवान शंकर किहिस, "अइसे कर, अवधी में राम गुण गाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ, अवधी में लिखो बाबा दोहा चौपाई, अवधी में लिखो बाबा छंद सवाई, घरो घर राम पहुँचाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ।" अइसे कर ना जी, गांव भाषा म लिख, जेला नांगर जोतइया किसान घलो सुन के समझ जाय, गोबर बिनत हमर बहिनी मन घलो समझ जाय, अइसे लिख। तब बाबा तुलसी गांव के गोठ ल उठइस, एक बार, एक बार लक्ष्मण जी कंदमूल लाय बर गे हे, भगवान राम हे तेन एक सुंदर लीला प्रारंभ करिस। मानस में चार विशिष्ट लीला करिस भगवान राम। पहला संस्कार लीला अयोध्या में, दूसरा श्रृंगार लीला मिथिला में, विहार लीला चित्रकूट में और संहार लीला लंका में। चलो आप और हम सब भगवान के विहार लीला की ओर चलन। जी हाँ, भगवान राम आज 100वां रास रचावत हे। 99 रास पूरा हो चुके हे, 100वां रास के तैयारी करिन, जेमे जयंत बाधा पड़िस अउ अधूरा रहिगे, जेला कृष्ण के रूप में आके भगवान ह 100वां रास ला पूरा करे हे। ए 100वां रास प्रारंभ करे बर जात हे और भगवान राम एक बार चुनी कुसुम सुहाए। भगवान राम चित्रकूट में सुंदर सुंदर फूल मन के चयन करत हे। कुसुम के मतलब होथे फूल, सुमन। अब याद रखो सज्जनो, भगवान ओकरे चयन करथे जेन ह सुमन रथे, जेकर मन अच्छा रथे, भगवान ओकरे चयन करथे। और भगवान चयन कर करके निज कर भूषण राम बनाए, अपन हाथ से मैया जानकी बर आभूषण बनात हे। अब आभूषण का का हो सकथे? त किहिस, फूले फूल के हाथ बर कंगन, बहाँ बर बाजूबंद, गला बर हार, बाल बर गजरा, कमर बर करधनिया, पाँव बर पैजनिया, भगवान फूले फूल के बना बना के सीता ही पहिराए प्रभु सादर, मैया जानकी ला पहिनावत हे। ए हमर कथा हे। बाबा तुलसी ला कोनो पूछिन, महाराज, भगवान राम अइसने काबर करत हे? बाबा तुलसी किहिस, दुनिया वाला मन बर का? पहला, अभी आप और हम सब नवरात्रि पर्व में देवी आराधना करे हन। सज्जनों, ये माँ सीता के आराधना हे, देवी आराधना हे। जब जब ये धरती में पापाचार बाढ़िन, जब जब ये धरती में अनाचार बाढ़िन, तब तब आदि शक्ति के आराधना करके कष्ट ला मिटाए गे हे। चाहे महिषासुर जइसे दानव ल मारना रहिन, चाहे रक्त बीज ला मारना रहिन, चाहे अब लंका जाके रावण, कुंभकर्ण, मेघनाथ के संहार करना हे, तो शक्तिमान के द्वारा शक्ति के आराधना प्रस्तुत प्रसंग भगवान राम के द्वारा कि देवी, अब तक ते मोर पीछू चले हस, अब तोला आगे आना पड़ही, तभे ये संहार के लीला हा पूरा होही। त ये देवी आराधना हे, शक्ति आराधना हे। दूसरा, व्यवहार जगत बर भगवान राम बताना चाहत हे कि सीता, यदि मैं राजभवन में रहतेंव त तोला सोना चांदी हीरा मोती के आभूषण से सजातेंव वो, लेकिन समय विपरीत हे, मैं तो सोना चांदी के हार नहीं दे सकों। तेकर सेती फूले फूल के गहना में तोला सजात हंव। अब ये हमर मन बर सीख हे सज्जनों, कि व्यक्ति के जीवन में सब दिन होई न एक समाना। भैया हो, पता नहीं कोन घड़ी कब दुख के पल आय, कब सुख के पल आय। व्यक्ति कर जब सामर्थ्य हो, तो अपन पत्नी ला, अपन परिवार ला सोना चांदी के हार दे सकथे, बंगला और कार दे सकथे, पर समय जब विपरीत हो, तो अपन परिवार ला कइसे संजो के रखन, अपन परिवार ला, अपन दाम्पत्य जीवन ला कइसे सुखमय बनावन। भगवान राम बतइस कि दुनिया वालों देख, एक नारी अपन पति से का चाहथे? का केवल सोना चांदी के हार? का केवल बंगला और कार? नहीं भैया, एक नारी अपन पति से सोना चांदी के हार नहीं, केवल बंगला और कार नहीं, सच्चा प्यार चाहथे। ये सीख देना चाहथे मोर राम, और दुनिया वाला मन ला बताना चाहथे, जब दुख के घड़ी हो, सोना चांदी के हार काम नइ आय, बंगला और कार काम नइ आय, ओ समय तोर सच्चा प्यार ही तोर परिवार ला संजो के रखही। अब प्रश्न यहू उठथे, यदि एक पत्नी अपन पति से सच्चा प्यार चाहथे, त पति भी कुछ चाहत होही। हाँ भैया, नारी मन हृदय प्रधान रथे और पुरुष मन दिमाग प्रधान रथे। एक नारी अपन पति से सच्चा प्यार के चाह रखथे और एक पति अपन पत्नी से सच्चा सम्मान के चाह रखथे, और ये दोनों हो जाए त जान लेना ओकर व्यवहारिक जीवन, गृहस्थ जीवन बिल्कुल सुखमय रथे। पर विडंबना ये हे, आज हमर समाज में 50% लड़ाई अदालत में जाके देख, तलाक होए बर चलत हे। काबर? एक पत्नी अपन पति ला सच्चा सम्मान नइ दे पात हे और एक पति अपन पत्नी ला सच्चा प्यार नइ दे पात हे। कइसे? एक झन व्यापारी रहय, 15 दिन, महीना दिन में व्यापार करे बर जाय। 2 दिन होगे, पति पत्नी गोठियात नइ रहय। पति कहय, "सरी पइसा कमइया मैं हरों, त मैं कार आघू ल गोठियाहूं।" ओकर बाई कहय, "मोरेच का गरज परे हे।" अउ 2 दिन होगे नइ गोठियाइस। अब बड़े बिहनिया ल ओ व्यापारी ल उठ के व्यापार करे बर जाना हे, अउ गोठियात नइ रहय, त कइसे कहय गा? त ओ कागज में लिखिस, "मुझे 4 बजे उठा देना आवश्यक है," कहिके तकिया कर रख के सुत गे। ओकर पत्नी आइस, बर्तन भाड़ा सकेल के सुते के बेर देखिस, ई कागज माढ़े दई। कागज ला पढ़ही, 4 बजे उठाय ल कहे हे, पढ़ लिस, सुत गे, अउ 4 बजे तहन बपरी सही म उठ गे गा, अपन काम बुता म लग गे। जब ए व्यापारी उठिस नहीं त 8 बज गे रहय। अब तो ठिकाना नइ हे, गुस्सा के तनतिन तनतिन गिस। कइसे? तोला 4 बजे उठाय ल कहे रहेंव, समझ नइ आइस? ओ किहिस, "हमला कहाँ कहे रहे?" "अरे तो कागज ला नइ देखते?" किहिस। ओकर बाई कथे, "मैं तोला 4 बजे उठा डरे हों, कदे कर उठा हस?" त 4 बजे त ओकर बाई ह उही कागज के पार वहू लिखे रहय, "4 बज गया, उठ जाओ," कहिके। कागज ला तें नइ देखे रहते किहिस, आखिर काकर बिगड़िस? बस मैं विनती करना चाहत हों, गृह कारज नाना जंजाला, हमर गृहस्थी अइसने बिखरत जात हे। एकरे सेती भगवान राम के जोड़ी के बारे में कहे जाथे, सीताराम मनोहर जोड़ी। दुनिया में एक गृहस्थ व्यक्ति ला कइसे जीवन जीना चाहिए, दुख के समय में भी अपन परिवार ला कइसे संवारन, भगवान राम से सीखन। आवा, ओकर पहिली एक ठन घटना घटिन, जेकर चर्चा हो ये गीत के संग। आदमी बात बात में कहिथे, का भाई मोर, एक कहावत आप सब सुने हो, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम और डिस्पोजल डिस्पोजल पर लिखा है। अभी नवरात्रि में बंद रहिसे कहात बहुत झन। खैर, मोला शिकायत नहीं है, मैं अतकी कहना चाहत हूँ, जब हमन नान नान रहन बहिनी, त हमर गांव डहन देखन, जे दाई मन बिल्कुल सियान हो जाए, ते मन लौठी धर के गली में निकले। जे बहिनी मन के तबीयत खराब रहय, ते मन लौठी धर के निकले। लेकिन 4-5 साल पहिली में हमरे गांव डहन देखो, मोटियारी मोटियारी बहिनी मन लौठी धर धर के निकले गली में। मोला समझ नहीं आय, मन ला का बीमारी हे भगवान। त तब बतइस, "एमन ला बीमारी नो हे गा, एमन महिला कमांडो ए," कहाय। त एमन कइसे करथे? पियइया मन ला समझाथे। अब पूछ ना, पियइया मन कतका समझही तेला, ओमन तो शायरी मारथे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने, मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने? ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे हे, ओ भूपेश सरकार नी लिखे हे, वह ब्रह्मा लिखे हे कथे। समझात समझात दंदर जबे। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, त एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठही। अब याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन गांव जाथो त कदे में बइठथो? वो बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का हे? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी के गाड़ी ल मोक्ष धाम तक पहुंचावन, पर सावधानी के साथ। काबर? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगाए रथे, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। कई जगह लिखाए रथे, कार्य प्रगति पर है। एक जगह लिखाए रहय, अंधा मोड़ है कि हमन गाड़ी वाला ल केहेन, धीरे, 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 10-20 में चलाओगे तो बार-बार मिलेंगे, 90 से हम कुदाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब जी, कई जगह लिखाए रथे वो, धीरे चलें, सामने ब्रेकर है। एक झन ला पढ़े ल नी आय त का कहाय, धीरे चले बेकार हे कहाथे, कहाय, ब्रेकर नी किहिस, बेकार हे कहाय। कई जगह लिखाय रथे, धीरे चलो सामने स्कूल है। लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय के बाद में पहुंचे। गुरुजी किहिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? वाह, मैं त 9 बजे के निकल जाथंव गुरुजी। त बेटा, 9 बजे के निकले निकले 11 बजे पहुंचबे, का करथस? तब बतइस, कथे, वाह, मैं ओकर आथंव त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कि। त मार निके। रोड में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त ये जीवन के अनमोल गाड़ी ल कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे त चाका। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, डहरिया बीमारी के लगे दचाका, टूट के नहीं ते बिखर जही ये। टूट के नहीं ते बिखर जही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोल सियावर रामचंद्र की जय। भगवान राम सुंदर अपन माधुर्य लीला करत हे। ओतकी बेर घटना ये घटिन, सुरपति सुत धरि बायस बेसा। जयंत आगे, जयंत हा। पर बाबा तुलसी परिचय में जयंत नी लिखिस। कोन आहे किहिस? देवता मन के राजा इंद्र के बेटा आहे किहिस। त भई जयंत लिख देतिस त का होतिस? जयंत के मतलब होथे जय धन अंत। जे हा अपन जय के अंत करवा डरिस तेने हा जयंत। या दूसरा अर्थ ये भी हो सकथे कि जेकर जय हा अंत में होइस, जब भक्ति मैया के शरण में गिस तब ए जयंत। लेकिन बाबा तुलसी जयंत आहे नी किहिस। ए पूरा प्रसंग जयंत मोह के प्रसंग हे, लेकिन मैं जयंत मोह के रूप में कहना नी चाहत हूँ। माता सीता के पत्नी रूप और माता सीता के मातृ रूप के दर्शन कराए बर ए प्रसंग ला एक नया दिशा में आप ला ले जाना चाहत हूँ। आवा, जयंत आहे। कोनो कोनो कि तैं काबर आहे? तैं आए के कारण ये हे, जे समय भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न मन छोटे छोटे रहय वो, अउ पतंग बना के उड़ात रहय। सबके पतंग मन ऊपर डहन उड़त रहय, पर भगवान राम के पतंग अतक उड़ई उड़िस ते सीधा स्वर्ग म गिस। और जेला देखिस देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी कीर्ति ह। और पतंग ला देखिस तहन बड़ सुंदर हे कि पकड़ लिस, गोल घुमा घुमा के देखे और सोचे, "वाह रे पतंग, ते अतका सुंदर हस, तोर बनैया कतका सुंदर होही, तोर चलैया कतका सुंदर होही।" तुम्हें देख कर जग वालों पर यकीन नहीं क्यों कर होगा। और कहीं हो जाए एक बार ओकर दर्शन करहूं कि चिमचिम ले धर ले। अब भगवान राम खींचत हे, पसीना छूट गे गा। जो जादा खींचही त सूते टूट जही। हनुमान ला किहिस, बाल्य अवस्था में हनुमान मिलन के कथा हे। हनुमान तिही पता लगा। हनुमान रहे ते सूत ला धरे धरे गिस त स्वर्ग में जाके देखथे देवराज इंद्र के बहू पकड़े हे। बतइस देवी, मैं हनुमान हों, राजा दशरथ के बेटा राम के पतंग हे, वो छोड़ दे। कीर्ति किहिस, मैं एक बार दर्शन करना चाहत हनुमान। फेर भगवान राम ला अब अपन भाषा म फोन करिस होही, वो तोर दर्शन करहूं कथे महाराज। राम कथे, अभी बाल्य लीला चलत भइया, हमन ला परदाच में रहन दे। समय समय पर चाहिए समय समय का कर्म, समय समय पर चाहिए समय समय का धर्म। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। जब हमन एकांत में निवास करबो, ओ समय आके दर्शन कर लिही। और आज जब 14 साल के बनवास बर भगवान राम और माता जानकी चित्रकूट में निवास करे हे, तब इही कीर्ति हा अपन सखी दासी मन ला लेके दर्शन करिन और वापस जात रहे त रद्दा म मिलिस जयंत ह। कहाँ गे रहे? बतइस, अजन्मा जन्म ले का हे, असीम ससीम हो गे हे। ज्ञानी मन जेला ब्रह्म कथे, भगत मन जेला ईश्वर कथे, कर्मकांडी मन जेला भगवान कथे महाराज, उही अवतार लेके आहे, जन्म लेके आहे, लीला करत हे, जा अपन आँखी ल सफल कर ले, जीवन धन्य कर ले, दर्शन कर ले। अब सुनिस जयंत ह भगवान ए कहिके। ओ बड़े बड़े महात्मा मन आरती उतारत होही, घंटी बाजत होही, शंख बाजत होही, सब देवता मन अइसे हाथ जोड़े होही कि सोचत हे जी, अब आग दुरिहा ल देखथे त का होत रहय। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीता ही पहिराए प्रभु सादर। जयंत कथे, ओहो, इही ल भगवान कथे रे कि जे हा पत्नी के सिंगार करत हे। अइसना बुता त हमर स्वर्ग म रोज होथे, अप्सरा मन ला देवता मन रंग रंग के फूले फूल में सजाथे। जे अपन बाई के सिंगार करत हे, ये सिंगार करइया कोई भगवान होही? जो सिंगार करे भगवान कइसना हे? वो तो अजन्मा हे, वो तो सर्वज्ञ हे, वो तो असीम हे, वो गुणातीत हे, माया गुण को पार। अब ये तो पूरा देखबे त नी लगे, ए भगवान नी हो सके कि जे सिंगार करत हो भगवान नी हो सके। पर एक चीज मैं विनती करना चाहत बहिनी हो, दुनिया में सच्चा सिंगार केवल ईश्वरे करथे ना, याद रखो। वो हमर मन के धोखा हे कि सिंगार ला हमन करे हन कहिके। नी सुरता करो, ये चुंदी एक बार उहां ल परमानेंट करिया हो का हे, तिहीच भर असली करिया हे। अउ कहूं एक बार सादा होगे तेल नहीं ते कतको पालिश मार ले, 15 दिन के 15 दिन झऊ कहि देथे हो। तब जी, ते कागज के कतको फूल बना ले यार, फूल के जे सच्चा सिंगार खुशबू हे, वो तो केवल मालिक के भेदथे ना फूल में। अउ वइसे समझ नहीं आय ते आंख एला देखो, ए शरीर हा ईश्वर के सबसे अनुपम कृति आय। और भगवान एला कइसे सजा हे, सबके आंखी हीच कर आघू में, ते का झन के पीछू डान हे वो, का सोच के बनाय होही? मैं कई बार सोचों भइया, तोरो रचना बड़ विचित्र रथे राम। अतका नाजुक चीज आंखी, तेला आघू म रख दे हस। नानचन कांटा परही त पल पल ले जात रही, कहूं उलान बांटी खाबे त फट ले फूट जही, पर ओकर रचना ला देख, एकर ला खोलखा बना दिस पहिली, ताकि ते उलान बांटी खाबे तभो ले आंखी ल नी परे रे, भले ऊपर फूट जही त फूट जही पाटा ह कि। आघू म रखे हों, काबर? नी त आदमी मन तोला धोखा दे दिही कहिके। मान लो ये दूनों ठन आंखी पीछू डहर रतिस, मैं कई घांव सोचों, 12 एकड़ पीछू डहन परिया लहुटे हे, ये दूनों ठन भल्ला लगा देते महाराज। मान लो कोनो बहिनी मन के दूनों ठन आंखी पीछू डहर रतिस त का होतिस? परोसिन गांव ल आतिस, हमर दाई गांव मड़ई होइस फलानी, अब्बड़ महफिल रहय बहिनी, सब मिठई मन उरक गे। ए तोर बर केरा लाहूं कि पेरा ल मुंह म गोंद देतिस, तेला खाते। आंखी त आती रहतिस। सबके नाक ल अइसे उतारू बना हे। मैं कई घांव सोचों, पूरा गंदा वातावरण खाल्हे म रथे। बने असन भात साग मिठा हे कि कांवरा ल धरबे त नाक में लोट देथे, अइसे ऊपर डहन लगाना रहिसे, शुद्ध हवा आतिस, आदमी बीमार नहीं पड़तिस। पर मान लो बहिनी हो, ये नाक ल अइसे ऊपर वाला बनातिस, त का होतिस? चल गोलू, गुपचुप खाय ल जाबो कि जात हस। आधा बीच में गेस, नाक ऊपर वाला हे, कहूँ गदगद गदगद पानी गिरतिस त कहाँ गुपचुप खाते गोलू, आधा बीच में उभुक चुभुक हो जाते। तब जी सबके हाथ के नाखून बाढ़थे, सिर के बाल बाढ़थे। सोचो भैया, अइसने कहूँ आँखी के वाला बिरौनी बाढ़तिस त कोई जय राम कतिस त टारे लागतिस। या जय राम का सोच के बना हे ना, ए बिला डहन ले सुनाथे, वो बिला डहन ले। तै ऊपर के खड़पड़ा ल काल लगा हे, झुमका पहिने बर। वो अइसन में पूरा बाबू जात मन ला पूछी कर दे रहतिस। भगवान जानत हे, सियान होबे त चश्मा का कोड़ा ल कहाँ फंसाबे रे, खीला ठेंसे ल झन लागे किहिस। अजब तेरी कारीगरी रे करतार, अजब तेरी कारीगरी रे करतार। सच्चा सिंगार केवल ईश्वर करथे, मैं ये कहना चाहत हूँ। पर ए सिंगार करत देखिस तहन जयंत कथे, ए भगवान नहीं हो सके। अब भगवान नहीं हो सके, त भगवान ला कइसे चिन्हबे? ये केवल जयंत के बात नहीं भैया, हम सबके जीवन के आज भी एक प्रश्न हे, भगवान ला कइसे चिन्हन? ये दुनों ठन आँखी में, ये आँखी में भगवान चिन्हाने वाला नो हे। ये ह साथिया साथ निभाना देखे के वो। वो साथिया बइठ गे पीढ़ा म भात खाए बर, ले न जल्दी हेर वो, रुक न विज्ञापन आन दे कथे। का बा? साथिया साथ निभाना चलत हे। अरे तो टीवी के साथिया साथ निभाही तो खाय ल बइठे ते साथिया साथ निभाही। ये आँखी, ये रिश्ता क्या कहलाता देखे के। अब क्या कहलाही कहत रबे, झम ले विज्ञापन आ जाथे, तोर मालूमे नहीं चले का कहलाथे। त ये इही मन ला देखे के हरे, भगवान कदे म दिखथे। ज्ञान विराग नयन उरगारी। और ज्ञान वैराग्य के आँखी आज मुंदा हे सज्जनों, जेने ला उघारे बर संत महात्मा गुरु के चरण रज के आवश्यकता पड़थे। भगवान ये दुनों ठन आँखी म नी दिखे। भगवान ला पाना बड़े बात नो हे सज्जनों, भगवान ला पहचानना सबसे बड़े बात हे। हमन ते हमन सुरता करो बाबा तुलसी ला। दाई हो, जब बाबा तुलसी रत्नावली के उपदेश पाके निकलिन, दुनिया भर में घूमिन, ज्ञान अर्जित करिन, साधना करिन, मन में संकल्प जागिस राम कथा लिखे के। तुलसी के मन में होइस कि जे राम के कथा लिखत हों, एक बार वो राम से मिल लेतेंव। तुलसीदास राम खोजे ल निकले रहय। तुलसीदास जब बड़े बिहनिया लोटा धर के जाय शौच में, त वो डब्बा म जे पानी बांचे, आ एक बेर एक ठन पेड़ रहय बमरी के, तिही म रिको देव। अउ उही बमरी पेड़ में एक ठन मसान रहय। कई दिन होगे बाबा तुलसी जब डब्बा के पानी बांचे रहय ते रिकोय, एक दिन मसान प्रकट होगे, मांग ले तुलसी, ते मोर प्यास बुझा हस, मैं तोर प्यास बुझाहूं किहिस। तुलसी किहिस ते भगवान अस, ओ किहिस मैं भगवान नोहों, मैं मसान हों किहिस। त मोला भगवान से मिला दे। मसान कथे मांगबे करे त पूरा कवरेज क्षेत्र से बाहर मांगथस यार। भगवान से मैं मिल जाते त मसान बने रहते आज ले। त मोला भगवान से मिलना हे। मसान किहिस, मैं तो भगवान से नहीं मिला सकूं तुलसी, लेकिन मैं तोला ओकर पता बता सकथों, जे तोला भगवान से मिलाही, ओकर नाम हनुमान हे। तुलसीदास पूछिस, त ते कइसे जानथस ओकर पता? किहिस अरे हमन भूत परेत अन, अब भूत परेत मन जब खोलखल निकलथन नहीं त पहिली पता करथन हनुमान के दौरा कदे डहन हे कि काबर? भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। तब जानथों मैं ह कि, त का पता हे महाराज? यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम, जहां जहां भगवान के कथा होथे, सबसे पहिली हनुमान जी आथे अउ सबले आखिरी में जाथे। ते ओला पहचान डरे त जान ले तोर राम मिल गे किहिस। तुलसीदास कथा होय तिहां गौर करत रहय, कोन सबले पहिली आथे, कोन जाथे। एक झन आदमी चिरहा फटहा पहिने रहय, गोड़ भर लहू बोहात रहय। दू दिन होगे, कथा शुरू होय ल धरे तहन टप ले आय, महाटीच में बइठे, अउ सब झन जाय तहन टुंगुर टुंगुर उठ के जाय, माछी भिनभिनात रहय। तुलसीदास ल लगिस कि इही हनुमान होही। तीसरा दिन जाके गोड़ ल पोटार लिस, किहिस, "मोर राम से मिला दे, मोर राम से मिला दे।" ते हनुमान हस ना? हनुमान किहिस, "तुलसी, ते मोला पहचाने हस, ठीक हे। चित्रकूट में भगवान रोज दिन विहार करे बर आथे, ते उंहचे निवास कर, ते भगवान के दर्शन पा लेबे।" तुलसीदास चित्रकूट में निवास करिन, राम रोज दिन आय, लेकिन तुलसीदास पहचाने नहीं। कई दिन होगे, एक दिन तुलसी तट में बइठे, चंदन घसत हे, आंखी मूंदे, आंख ले आंसू बोहात हे। भगवान राम अउ लक्ष्मण घोड़ा म आइस। "बाबा, चंदन लगा देबे का?" तुलसी किहिस, "जा बेटा, घटोना म कतको पंडा बइठे हे रे, लगवा ले।" "त ते रोत काबर हस बाबा, मत लगा, झन लगा, बता," किहिस। तुलसी रो के किहिस, "मुझे राम ना मिला, मुझे राम ना मिला, मोर भगवान नइ मिलत हे।" तेकर मतलब तोर भगवान बहुत कठोर हे बाबा। तुलसी किहिस, "नहीं बेटा, मोर भगवान कइसना हे? श्री रामचंद्र कृपालु भज मन, हरन भव भय दारुणम।" वो तो बड़ा कृपालु हे। हनुमान जी दुरिहा ल देखत हे, फेर तुलसी नइ पहचानत हे अउ हनुमान जी आवाज लगइन, "मंदाकिनी तट राम घाट पर, मंदाकिनी तट राम घाट पर, तुलसी तू क्यों रोता? सन्मुख राम खड़े हैं देखो, हनुमत बोला बनकर तोता, बोला बनकर तोता। चित्रकूट की घाटी में भय संतन कर भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लिए रघुवीर।" तब तुलसीदास पहचानिस। मैं ये कहना चाहत हूँ कि तुलसी ला राम कई बार मिले हे। हाँ जी, भगवान के प्राप्ति तो प्राप्ति के प्राप्ति हे भैया। बाबा तुलसी लिखथे, "हरि व्यापक सर्वत्र समाना।" पैगंबर साहब किहिन, "जर्रे जर्रे पर खुदा।" बाबा कबीर कथे, "मोको कहाँ ढूंढत है बंदे, मैं तो तेरे पास में।" भगवान ला पाना बड़े बात नोहे, भगवान ला पहचानना सबसे मुश्किल के काम हे। मान लो अभी ही कर राम अउ लक्ष्मण कहूँ ट्रैक्टर में आही अउ उतरही त तुही मन पूछहू, "कोन गांव के लीला वाला हो गा, कहाँ झांकी देखाहू?" कहिके। चिन्ह डरबे। मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। ये आंखी के द्वारा भगवान नजर नहीं आय। जयंत घलो नहीं समझ पाइस। अब का करना चाहिए, प्रश्न हे। मान लो कोनो कहाथे अउ हमला समझ नहीं आय, यदि तुमन ला बताही बहिनी हो, ए बिजली में करंट रथे कहिके, अउ तुमन देखहू, ओम कहीं दिखबे नहीं करे, त तोर समझदारी का कथे, ओला जाके छीबे, पोटारबे ओला? समझदारी ये कथे जे जानथे या ओला चेक करे के, भाई ते फेस अर्थिंग देखथे, टेस्टर ला टेका के देख, लट्टू ल टेका के देख, त ते एकदम वायरल झूल देबे जी, हरे धुन नो हे, रथे त नी राहे कहिके। समझदारी ये कथे सज्जनों, जे बात समझ नहीं आए, समझदार व्यक्ति से समझना चाहिए। जयंत का करिस हे, भगवान नहीं हो सके। आज भी हमर मन कर प्रश्न हे, भगवान होही त नहीं होही वो दुनिया में? तुमन ला पूछत हों, दुनिया में भगवान हे त नहीं हे कहत हों, हाबे ना? हाँ, अब का करना चाहिए? मैं आप ला उही डहन ले जाना चाहत ना, वो बिल्कुल जयंत अउ हमन आसे पास बैठे हन। जयंत हा भगवान हे कि नो हे, त दिमाग लगइस हे। हमन दिमाग कइसे लगाथन? सुनो, अभी जतका झन बैठे हन, सब बड़ा दावा के साथ कहत हन, भैया भगवान है। पर दिमाग कइसे लगाथन? सुनो, मान लो भगवान है, त वो मंदिर में चोरी होही, ततकीच बेर नी रिहिस होही का वो? वो पुजारी के मर्डर होगे कथे, ततकीच बेर कहाँ गे रिहिस होही कहत हन? ए दे, कइसे सुकुरदुम होगे। इही ल कथे दिमाग लगई। इसने दिमाग लगाथन हमन, जइसने जयंत लगात हे। जबकि आप और हम सब अभी बहुत विश्वास से कहत रहेन भगवान है। अब का करना चाहिए, बहुत गंभीर बात आपके बीच रखों। भगवान हमन ला दू अनमोल चीज दे हे भैया, एक ल कथे दिल अउ दूसरा ल कथे दिमाग। जब जब भगवान के बात हो, ईश्वर के बात हो, जगदीश के बात हो, तो दिल लगाना, दिमाग मत लगाना। और जब भी दिल लगाना, जगदीश में लगाना, और जब भी दिमाग लगाना, ते दुनिया में लगाना। पर हमन उल्टा कर दे हन। जब भी दिल लगाथन, त दुनिया में तहन सुनहू रोवत, दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। पगला, ये दिल ला गलत जगह लगा हे, तेकर सेती कुरी कुरी अउ चानी चानी होवत हे। अरे दिल लगाना हे जगदीश में लगा, और दिमाग लगाना हे दुनिया में लगा। ये दुनिया में दिमाग नहीं लगाबे तभो धोखा खाबे। कइसे? एक ठन रेलगाड़ी में सियनहा बइठे रहय, तीन झन जवान लड़का मन चढ़ गे, अउ रेलगाड़ी शुरू होइस तानो तीनों लइका गोठियाय, कोई मजा नहीं आत यार, त रेलगाड़ी में अउ का मजा आही गा। त एक झन किहिस, "ए दे काय?" "अरे रेलगाड़ी के जंजीर हे, एला खींचबे त रेलगाड़ी रुक जथे," किहिस। त वो कहे, "चल न खींचबो, कहीं ठट्ठा हे, खींचबे रेलगाड़ी रुक जही, हजारों रुपया जुर्माना हो जही, 6 महीना के जेल हो जही, का समझथस तेहा? के के पइसा धरे हो?" किहिस। त तीसरा संगवारी कथे, "पहिली पइसा ल चेक कर लो," किहिस। तीनों संगवारी 5500 के नोट धर रहय, मैं 500, मैं 500, मैं 500। वो तीसरा वाला किहिस, अपन अपन 5500 के नोट ल धरे रहा, रेलगाड़ी के जंजीर ल मैं खींचत हों, पइसा दे ल नी लागे, डोकरा के नाव लेना हे किहिस, तुमन गवाही भर दुहू रे किहिस। रेलगाड़ी के जंजीर ल खींच लिस, रेलगाड़ी रुक गे। रेलवे पुलिस मन आइस, "कौन है, क्या हुआ?" ओमन तो सुनता बंधाय रहय। उही डोकरा खींचत रहिस साहेब, आँखी म देखे हन कि खुल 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 हाँसिस गा। सुनिस ते वो सियनहा सुकुरदुम हो गे गा। हे भगवान, अब सीनियर सीनियर होथे यार। सी मने देखना, नियर मने पास से, जेकर कर जीवन के अनुभव हे, रोए के शुरू कर दिस सुनिस तहन सियनहा। का बतांव मोर ददा, मोर दुख ला कोन ला सुनांव माई बाप। पुलिस मन कथे, तोला दुख पर रही त रेलगाड़ी रोक देबे। का होगे? अरे का बतांव मोर ददा, मोर लइका मन हरिद्वार जाबे कहिके रेलगाड़ी में बइठारे हे, त जाव ना, जाय बर जातेंव महाराज, फेर 1500 धर रहेंव, तेले तीनों टूरा मन नगा ले हे। तोला यकीन नइ आत होही, देख ले, 5500 के नोट हरे, बांट डरे हे कि। ओमन तो पहिली निकाल निकाल के डींग मार रहय। टमड़ी त सही में 5500 निकलिस। अच्छा, बेटा सियान सामरथ ला सताथो, 5500 तीनों झन के निकाल के सियनहा ल दिस 1500, टूरा मन ला उतारिस, चल भग यहाँ से कहिके। रेलगाड़ी शुरू होइस, तहन डोकरा खिड़की डहन ले झांकिस, दाढ़ी अइसने नी पाके हे बाबू, टाटा की। एला कथे दिमाग। यदि दिमाग लगाना हे दुनिया में लगाओ, और दिल लगाना हे परमात्मा में लगाओ। पर जयंत का करत हे? परमात्मा में दिमाग लगात हे। आवा, कइसे ये गीत के संग जाना। ये दुनिया में सबला हिसाब देना हे मोर भाई। एक लइका स्कूल ले आथे, महतारी हिसाब लेथे, का खाए, का पिए, का पढ़े। एक मालिक अपन नौकर से हिसाब लेथे, कदे खेत में का काम होहे अउ का बाँचे हे। सोच, ये दुनिया में जतका झन आहन, सबला एक दिन ये दुनिया छोड़ के जाना हे। ते का झन सील मोहर लगवा डरे हो, परमानेंट रहे के? नहीं हे ना। जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। तेल चमेली, तेल चपेली या लगाओ साबुनों के सेंट, सलवार सूट पहिनो बहिनी या पहिनो जींस पैंट, जगत में कोई नहीं है परमानेंट। मैं की कहना चाहत हूँ, जे दिन ये दुनिया छोड़ के जाबो त सोच, ओ मालिक हमरो हिसाब लिही ना। आव, आव मयारू, उहाँ 10, 20, 50, 80, 90, 100 साल ले रहे बाबू, मनखे बन के का का बूता करत जी। गुदगुदा वाला मन गे रिहिस रामायण में, दू चार पैसा दान पुण्य करे, वो उही दिन बजार रही तहन अंडा रोल खा पर रहे हो महाराज। या, अरे अतका बड़ कोई यज्ञ होवत हे, गांव के, देश के सेवा करे, परोपकार के काम करे। हाँ, मोला वो डहन जाने नहीं भाई एको दिन की। अच्छा, जिंदगी भर में कभू राम नाम लेस नहीं। ओ दिन ओ मालिक एक बात कही का, जो सुबह का नहीं, वो शाम का नहीं, जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं। अरे पागल, का कहि के भेजे रहेंव, कामा तय भुला गेस, बड़ भागेंव कहि के मर गेस, नोहरहा के तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिंदगानी में, तो जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। ना राम नाम लीन्हा, ना परमारथ कीन्हा। अभी भी समय है, तैयारी कर लो। ना राम नाम लीन्हा, ना परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बस तन ला तय चमकाए, एमे सुघर सेंट लगाए। ये तन पाए के बाद केवल ये लिपट पोती करई में बिता देन ना। तुंहर डहान नहीं कहत बहिनी, हमर डहान। ए दतका बड़ बड़ टूरा मन के चुंदी ल देखथों, वो चुंदी ल में हे। जुआं हो गए हे थोड़े कहत हों, ओकर कटिंग ला। ए का कटिंग हे रे बाबू कबे त एकदम अइसे करथे, कुकरा कटिंग करथे। जानो मानो रेलगाड़ी ही तिल नहाथे तइसे वह अंदर जाए रथे। जींस के बारे में मत पूछ, माड़ी के ऊपर ऊपर ला देखबे, जगह जगह भोंगरा। कनिहा डहान ला देखबे, ततका दूर बोज के रही। अब वो बोजकू रेंगत रेंगत एकदम दबा दबा कनिहा ला दबा ले मोर ददा। हव, बहिनी मन घलो कम नहीं हे। हाथ गोड़ ला का कबे, आँखी का टेपरा मन नी बाँचत हे। मोला दुश्मनी नहीं हे, मैं विनती करना चाहत हूँ, ये तन काबर मिले हे? सोई पावन, सोई सुभग शरीरा, जेहि तन पाई भजी रघुबीरा। देह धरे कर यह फल भाई, भजी राम सब काम बिहाई, वरना का होही कथस यार। बन्नी की बन्नी पर, बन्नी की बन्नी पर तो लाखों निसार होते हैं, बन्नी जब बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। बस तन ला तैं चमकाए, एमे सुघर सेंट लगाए, पूरा उमर बिता डारे पर ओकर नइ तो सुरता रमाए। बस पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, कि भरी जवानी में ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पियाए। जिंदगी भर आदमी मोर धन, मोर धन कहिके रपोट रपोट के रखे हे। ना तो कोनो गरीब के ऊपर दया करे, भूखा ल भोजन, प्यासे ल पानी पिलाए रे पगला, धन धन कहिके मर गेस। मरे के बाद का होही ते सुन, तोर कार्ड म लिखाए रही, फलाना राम इतने तारीख को निधन, निधन। ते धन धन कहत रहे, तोरे लइका मन घोषणा कर दिस, फलाना राम निधन। का काम के धन यार? जिंदगी जीने का मकसद कुछ खास होना चाहिए। ये तन अइसने नइ मिले हे मोर भाई, बड़े भाग मानुष तन पावा। जिंदगी जीने का मकसद खास होना चाहिए और अपने प्रभु पे विश्वास होना चाहिए। ये जीवन यूं ही नहीं मिला है मित्रों, बस जीवन जीने का अंदाज होना चाहिए। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए, दिन दुखी ला देख के मनवा थोरको रे दया नहीं आए। ना सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, न सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, क्यों आनाकानी में ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, काकर जिंदगानी में। ओ, जा डूब के, जा डूब के, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में, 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 चुल्लू भर पानी में। बोल सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, मैं निवेदन करत रहेंव कि जयंत ह गे हे, जबकि ओला बता के भेजे हे ना वो भगवान हे कहिके, जाके प्रणाम कर ले रतिन। पर जयंत उहां जाए के बाद प्रणाम नइ करिस, ए भगवान नइ हो सके, मैं परीक्षा ले बिना नइ मानों किहिस। अउ जयंत हा सुरपति सुत धरि बायस बेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। ओकर बल के परीक्षा लेना चाहत हे। यदि ये भगवान होही, त एकर कर अब्बड़ बल होही। अब देखो, मानस में परीक्षा लेवइया छह झन हे, लेकिन दू झन के परीक्षा ह बड़ा विचित्र हे। दूनों झन वेश बदले हे अउ दूनों झन परीक्षा राम के लेना चाहत हे, लेकिन दुख सीता ल देवत हे। एक रावण, आवा के चाहत हस, त राम के परीक्षा ले ना, पर करथे का? आज कौआ बन गे जयंत ह। अइसे मानस में कौआ मन के कमी नइ हे, हे ना भई? पहिली कौआ तो उत्तर दिशा में नीलगिरी पर्वत में बइठे काग भुसुंडी महाराज। मधुर बचन बोले जब कागा, कौआ के मुख से सुंदर राम कथा निकलत हे। ए पहला कौआ हे। दूसरा कौआ कोन? मैया सबरी जेला रोज संदेश पूछे। दूसरा कौआ के नाम हे संदेश बतैया कौआ। बोल बोल कागा मेरे, राम कब आएंगे? बोल बोल कागा मेरे, राम कब आएंगे? सबरी अभागिन के, सबरी अभागिन के, सबरी अभागिन के भाग कब जगाएंगे? बोल बोल कागा मेरे, राम कब आएंगे? बोल बोल कागा मेरे। दूसरा कौआ संदेश बतैया, तीसरा कौआ हरे जूठा खवैया। जब जब राम जनम धरथे अयोध्या में, तब तब 5 साल बर एक ठन कौआ आथे भैया। कभू इसने कौआ कृष्ण कर घलो आय, जेला रसखान कवि एक अपन भाषा में बहुत सुंदर गा के लिखे हे। धूरी भरे अति सोहत राम जू, तैसी बनी सिर सुंदर चोटी। खेलत खात फिरे अंगना, पग पैजनी बाजती पीरी कछोटी। वा छवि को रस खान निहारत, वारत काम कला निधि कोटी। काग के भाग बड़े सजनी, हरि हाथ सो ले गयो माखन रोटी। ये तीसरा कौआ हे। अउ चौथा कौआ, सुरपति सुत धरी बायस बेसा। ये कपटी कौआ हे दाई हो, कपटी कौआ। अब कौआ काबर बनिस, एकर अब्बड़ कथा हे। गांव में कुकरी पोसइया पाबे भैया, सूरा पोसइया पाबे, छेरी पोसइया पाबे, लेकिन कौआ ला आज तक कोनो नी पाले। तीन प्रकार के पक्षी में सबसे निम्न श्रेणी के पक्षी के गिनती म आथे मन, अउ एक तो निम्न श्रेणी के वो गिधवा, जे माता सीता के आबरू के रक्षा करे बर प्राण गंवा दिन, पर ये निम्न श्रेणी के कौआ, जे माता सीता ला दुख पहुंचा दिन। आवा, मोला बहुत दूर जाना हे कम समय में, तो सीधा कौआ बनिस। माता सीता हे तेन स्फटिक शिला में बइठे हे, पांव लमा हे भगवान राम, ओकर गोदी में सिर ला रखे हे। अब ये कौआ बन के नेत जमात हे, देखिस इही मौका हे, सीधा गिन अउ जा करके सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंद मति कारण कागा। जाके मैया सीता के पांव में बइठिन अउ अपन चोंच के इतना प्रहार करिन कि सुकुमारी सीता के पांव ले खून बहि गे। सज्जनों, जयंत जे अपराध करे हे ना, ये बड़ा निंदनीय अपराध करे हे। भई, ते परीक्षा राम के लेना चाहत हस, त राम के गोड़ ला चाब ना जी, जा, ओकर नाक ला चाब। अउ याद रखो, भगवान के हो सकथे पांव ल चाबी देतिस जयंत हा, त भगवान नी रिसातिस। काबर ओकर सूत्र हे, निज अपराध रिसाही न काहू। भगवान के कोई भूल से अपराध कर दे, त भगवान नी रिसाय जी। सुरता करो ना, वो नारद वाला गोठ ला। विश्व मोहनी ल देखिस तहन नारद के मई लुटई खड़े हो गे। एकरे सन महूं बिहाव कर लेतेंव। काबर एकर भविष्य रेखा बड़ खतरा हे। एकर जे पति होही ते अमर हो जही कहाथे किहिस। ए ओ नारद के सूत्र हे, बल्कि ओमे खुदे लिखाय रहय, एकर पति उही होही जे अमर हे। फेर नारद अपन अर्थ लगइस, तमूरा उमूरा ल फेंकिस, भगवान विष्णु ल बलइस। ए भारी सुंदरी हे, त महूं सुंदर बनहूं त कदे ब्यूटी पार्लर में खुसरों किहिस, त सीधा मैं कंपनी में जांव किहिस। बलइस भगवान ला, काय नारद, तोर रूप ल दे मोला। काबर? अरे यार, मैं कहि देंव ना, ते ह मोला अपन रूप ल दे महाराज, मैं इही चाहत हंव, जेहि विधि होई नाथ हित मोरा, करहु सो बेगी दास मैं तोरा। मोर हित हो जाए महाराज, जल्दी कर, जल्दी कर। भगवान किहिस त तोर हित चाहत हस? हाँ, ठीक हे नारद, ते तोर हित चाहत हस, त मैं तोर परम हित चाहत हंव। जेहि विधि होई परम हित, नारद सुनहु तुम्हार। जा तोर परम हित होही, वइसने कर देंव किहिस। अब नारद ल लगिस मैं भारी स्मार्ट लगत हंव कहिके। पहुंच गे विश्व मोहनी स्वयंवर में, विश्व मोहनी माला धर के आथे। नारद जानत हे मैं भारी स्पेशल दिखत कहिके आगू म खड़े हे अइसे। डाणे डाणे डाणे, बचपन का प्यार मेरा भूल। वो जानत हे माला ल उही ल पहिनाही। विश्व मोहनी देखिस नहीं त लहुट गे। नारद किहिस, ओ होय, कइसे हो गे यार? वो ए मोटा आदमी आगू म खड़े हे, ओधा हो गिस होही बइहा किहिस। फेर नारद उठिस दूसरा गली में, विश्व मोहनी माला धरे धरे अपन वर के तलाश में रेंगत हे। नारद भारी खुश होत मोर उहीच ल पहिनाही कहि, टाड़ा डाड़ा डाड़ा। विश्व मोहनी फेर लहुट गे। भगवान अइस उही ल पहिना दिस माला ला। अब नारद ला पता चलिस शिव गण मन के द्वारा। जा तोर आईना म सकल देख के आबे किहिस नहीं, तब पता चलिस ओ बेंदरा बने हों कहिके। नारद थहा नहीं पइस गा। भगवान ला बीच रद्दा म छेंकिस। भड़क गे भारी बड़ भगवान हो कि भोंगा चंद सियानी मारथा, तोर ले बड़े नइये कहिके। सुन, लुगरा ल चीर के चेंदरा बना देस, मोर असन नारद ला बेंदरा बना देस। बेंदरा कोई बिहाव होथे, बाप पुरखा देखे कि कितना रटा रटा हे। तब बोल भगवान खुल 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 हाँसे, काबर? निज अपराध रिसाही न काहू। भगवान के यदि कोई अपराध कर दे त भगवान सहन कर लेथे, लेकिन जो भगतन कर अनहित करही, राम रोष पावक मह जरही। भूल के भी भगवान के भक्त के कोई अपराध मत करना भैया। अउ जयंत काकर अपराध करे हे? आदि शक्ति जेहि जग उपजाया, सोय अवतरेउ मोरे यह माया। आदि शक्ति के ऊपर में प्रहार करे हे। जयंत हा अतना प्रहार करिस कि माता सीता के पांव ले खून बहत हे, पर धन्य हे दाई सीता। मैं निवेदन करे रहेंव, माता सीता के पत्नी रूप कइसे होथे, सुनो। नानचन कांटा नी गड़े हे, ओ सीता के गोड़ में आज खून बोहात हे, कतका पीड़ा होइस होही। लेकिन सीता मैया हे तेन पांव ल नी हलावत हे, काबर? मोर पति के गोदी, मोर गोदी में मोर पति के सिर हे भगवान, यदि मैं पांव ल हलाहूं त मोर पति के विश्राम में बाधा आही। पत्नी अइसने होना चाहिए, जेल पति के विश्राम के बाधा के चिंता हो। आजकल कोनो बहिनी मन होतिस नहीं त पखरा ल हुदर देतिस, मोर गोड़ में लहू आत ते खर्राटा मारत हस कहिके। पर बहिनी हो, दुनिया में पत्नी हो तो माँ सीता जइसे, जेन अपन पति के विश्राम के चिंता में पांव ल घलो नहीं हलात हे, जब कितना पीड़ा हे। आज माता सीता हे तेन आंख से आंसू नहीं बोहा पात हे। ए हरे दाई मन के बलिदान अपन परिवार बर। पर वहू पति कइसे होना चाहिए, यह भी याद रखन। एके ठन हाथ में ताली नहीं बाजे जी। यदि पत्नी चाहत हे कि मैं अपन पति ल परमेश्वर बरोबर मानथों अउ मानों, त तहू पति ह परमेश्वर बरोबर रबे तभे तो, ते त परबुधिया हो गे हस। बिहनिया बिहनिया राम राम, तहन शाम के समय 250 ग्राम, त वहू कतक ल परमेश्वर मानही? भई, पत्नी यदि अपन फर्ज निभात हे, एकहि धरम एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा, त तहू परमेश्वर असन रह गा, तोर गोड़ ल धोक पीही कहात हे। पर नहीं, पति राम जइसे हो। आज मैया बताइस नहीं, अउ राम जी का करिस? चला रुधिर रघुनायक जाना। मोर राम जी जान गे सज्जनों, बताए के जरूरत नहीं, एला कथे पति। मैं आप ला जे सूत्र देना चाहत हों, ये हरे, पत्नी कथे कोन ला? जो पति ला पतन से बचाए, चाहे शारीरिक पतन हो, आर्थिक पतन हो, धार्मिक पतन हो, पति ला जो सदा नया दिशा दे, पति ला जो पतन से बचाए, वो पत्नी हे। अउ पति कोन? जो पत्नी अउ परिवार के पत बचाए, इज्जत बचाए, वो पति हे। इहाँ राम ला बताए के जरूरत नहीं हे। अउ सुरता करो, गंगा घाट में केंवट ला दे बर मोर राम कर कहीं नहीं हे, मैया दिल के बात जान गे। पिया हिय की सिय जान निहारी, मनि मुदरी मन मुदित उतारी। माता सीता वो समय दिल के बात जान गे अउ मुंदरी उतार के दे दिस। इहाँ राम जी हे तेन हा बिना बताए जान गे। मैं अतकी कहना चाहत हों। अतकी कहना चाहत हों कि शरीर के मिलन ला पति पत्नी के मिलन नी कहे जाए, हृदय के मिलन ही पति पत्नी के मिलन हे। उर्मिला ला कोनो पूछे, उर्मिला, तोर पति राम के संग में 14 साल बर गे हे, तोला ओकर याद नहीं आए? ओकर वियोग में तोला कइसे लगथे रे उर्मी? उर्मिला कहाय, बहिनी, मोर पति से वियोग होगे, तुमन ला दिखत होही, लेकिन मोर पति तो हमेशा मोर संग में हे। मैं उर्मिला हूँ, हमर उर हा हृदय सदा मिले हुए, हमन जुदा कहाँ हन? तो मैं कहना ये चाहत हूँ, शरीर के मिलन ला पति पत्नी के मिलन नहीं, दिल के मिलन ला ही पति पत्नी के मिलन कथे। आत्मा के मिलन ही पति पत्नी के मिलन हे, जो एक दूसर के मन के बात जाने। एक बात सुरता आथे मोला, एक झन गौंटिया बचपन से घी खाय, बिना घी भाते नहीं खाय। आदत पर गे रहय, बर बिहाव होइस, ओकर पत्नी घलो जान गे कि मोर पति बिना घी के नी खाय दई। जब भी खाय बर दे, ओला घी जरूर दे। गर्मी के दिन रहय, 12 बजे गौंटिया नहा के आइस, तुलसी चौरा म पानी चढ़ाइस, अगरबत्ती घुमाइस, बस भोजन बर बइठिस, ओतकी बेर तीन झन सगा आ गे। बइठे भर रहय। गौंटिया किहिस, "कहाँ चाय पानी बनाबे वो? अइसे कर, इकरो मन बर पीढ़ा पोता लगा, संगरा बइठबो," किहिस। अब गौंटनी रहय तेन पीढ़ा पोता लगइस, चारों झन बइठ गे, भीतरी म गिस, रंधनी खोली म दार भात साग हेरिस, घी डब्बा कर गिस, त वो दिन देखथे, ओ डब्बा में एके लोंदा घी रहय। चारों झन ल दे दूहूं कहत रेहेंव, त पूरे नहीं भगवान। अउ कोई ल नी दूहूं त मोर घर वाला नी खाय, मोर रांधे गढ़े खइत्ता हो जाही, बड़ गुनिस। अब का करे, बइठ गे हे सगा, ते मन ल उचा नी सके। रेंगा दिस लेके दार भात साग। ओ बरसात के पहिली पानी गिरथे त मेचका मन कहाँ सकलाथे, अउ थहा नी पाय नहीं, मेटे र मेटे कहिके। ओइसने सगा मन के दार भात साग ला देखिस तहन सुरू। गौंटिया रहय ते आँखी मुंद लिन, आचमन कर लिन, अउ साने के बेर देखथे त आज भात ऊपर घी नी माढ़े रहय। आज ले नी भुला हे, कइसे भुला गे आज? अब सगा मन बगल में बइठे हे त अपनेच पत्नी हे, तभो ले कइसे भड़के? इशारा करिस रंधनी खोली डहन ला देख के, "अरे, कुछ बोलो तो जानो भाई, कुछ बोलो तो जाने।" ओकर पत्नी समझ गे मुही ल कहत भगवान, ओ किहिस, "बोलो तो क्या जाने, साने तब जाने," किहिस। भात में चपक के दे रहय घी भीतरी। ए हरे पत्नी, मैं अतकी कहना चाहत हूँ सज्जनों कि शरीर के मिलन अलग बात हे, दिल के मिलन हो जाए, वही सच्चा अर्थ म पति पत्नी हे। भगवान राम ला बताए के जरूरत नहीं पड़िस। अउ राम जी जान गे अउ जानिस तब सींक धनुष सायक संधाना। कोई धनुष बाण धर के नहीं बइठे रहय भगवान हा, जे माला गुंथत रहय, गजरा बनात रहय, उही तिनका ला उठइस अउ धनुष बाण बना करके मंत्र के द्वारा प्रेरित छोड़ दिस अउ चल पड़िन बाण। कइसे चलिस, आवव एक गीत के साथ चर्चा करथन। बोल लखन श्री रामचंद्र की जय। जयंत बरोबर आप अउ हम सब ला भी अपन रूप के, अपन धन के, अपन बल के अभिमान हे। आज भी कोनो लइका ल बोल ना, "बाबू रे, भजन कर बेटा, भजन कर।" लइका मन कथे, "ते धोखा म हस कका, अभी त खेले के दिन हे।" कोई जवान ल बोल, "भइया मोर भजन कर ले।" "अरे यार, अभी काम करे के दिन हे, राम कहे के दिन नो हे।" कोनो सियनहा हो तेला बोल ना, "भजन कर ले।" वो कथे, "अभी नाती पंथी ल नी पाहूं त कइसे बनही? जे दिन खटिया धरहूं ते दिन गाहूं।" पर धोखा म हस कका, खटिया धरबे वो दिन ते भजन कर डरबे। आंखों में पड़ेगा जाला, नाकों से बहेगा नाला, लाठी से पड़ेगा पाला, बंदे तेरी जिंदगानी में। खड़े खड़े करोगे वस्त्र पे मलमूत्र, घड़े घड़े थूकते रहोगे पीकदानी में। भक्ति क्या करोगे जब शक्ति ना रहेगी, भक्ति क्या करोगे जब शक्ति ना रहेगी, लाम लाम कहते रहोगे कुंठित वाणी में। अतः योग योग से भोग से वियोग कर, हरि का भजन बंदे कर ले रे जवानी में। जब जागा तभी सवेरा, के दिन के गोरसी भरे अंगिरा, एक दिन होही राख। जब गोरसी में आगी लाल लाल दिखत रथे, कुछ समय बाद देखबे त उही गोरसी के आगी राख पर जथे मोर भाई। अभी भी समय हे। के दिन के गोरसी भर अंगिरा, एक दिन होही राख। के दिन के गोरसी भर अंगिरा, एक दिन होही राख। राखत राख ल राख हो जाबे रे, कोन महीना कोन पाख। संगी दिन बीतन लागे रे, भैया दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। के दिन के गोरसी भर अंगरा एक दिन होही राख। के दिन के गोरसी भर अंगरा एक दिन होही राख। राखत राखे ला राख हो जाबे रे, कोन महीना कोन पाख। संगी दिन बीतन लागे रे, भैया दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। जेन चुंदी ला मोर कहे ते बहू होही पंड़रा रे, बहू होही पंड़रा। जेन पाँव मा रेंगत रहे बहू होही लंगड़ा रे, बहू होही लंगड़ा। देख देख के गुनल होही धर के तोला माथ, देख देख के गुनल होही धर के तोला माथ। संगी दिन बीतन लागे रे, भैया दिन बीतन लागे रे। हे राम, कब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे, कब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। हाथ ले कटिट कटिट वहू होही भोभला रे, वहू होही भोभला। जेन भुजा मा गरजत रहे कनिहा होही टेड़गा रे, कनिहा होही टेड़गा। बेरा रहत ले चेत लगा के भज ले तैं रघुनाथ। बेरा रहत ले चेत लगा के भज ले तैं रघुनाथ। संगी दिन बीतन लागे रे, भैया दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही दांत संगी दिन बीतन लागे रे। के दिन के गोरसी भर अंगरा एक दिन होही राख। के दिन के गोरसी भर अंगरा एक दिन होही राख। राखत राख ला राख हो जाबे रे, कोन महीना कोन पाख। संगी दिन बीतन लागे रे, भैया दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। जब रट ले टूटही सांस संगी दिन बीतन लागे रे। बोल सियावर रामचंद्र की जय। राम तिनका ला बान बना के छोड़े हे। बाबा तुलसी एक दोहा लिखिन, अति कृपाल रघुनायक। आवव ए पूरा दोहा के मूल ला मैं छोड़ देना चाहत हंव। काबर ए प्रसंग ला एक नया दिशा के ओर ले जाना हे, पहिली के ओर कम समय हे, तो सीधा कथा प्रसंग ला ही आगे बढ़ा दों। भगवान के बान छोड़िन, ओ कइसे चलिस किहिस? प्रेरित मंत्र महासर धावा, चला भाजि बायस भय पावा। जयंत पेड़ में बइठ के देखत हे, मजा आही कहिके। भगवान के प्रेरणा पइस त तिनका घलो ब्रह्म बान बन गे। जो चेतन कह जड़ करही, जड़ ही करई चैतन्य, अस समर्थ रघुनायक, भजही जीव ते धन्य। आज ओ तिनका घलो चल पड़िन ब्रह्म बान बन के, अउ बिल्कुल कम समय में अपन प्रसंग ला पूर्ण कर दों। जयंत जब देखिस मोर डहन आत हे, दू अंगुर बांचिस ओ जयंत ला बेधे बर। जयंत उड़ाइस, बान पीछू पड़ गे कि अइसन में नी बांचों। धरि निज रूप गयउँ पितु पाही। अपन देवता वाला रूप में आके, अउ देवता वाले रूप में आके स्वर्ग में पहुंचिन अउ चिल्लइन, "पिताजी, रक्षा करो, पिताजी, रक्षा करो।" इंद्र निकलिस, "का होगे बेटा?" "ए बान मोला मार डरही पिताजी।" "काकर बान ए ओला पता नइ हे का रे इंद्र के बेटा तेहा?" किहिस। "काकर बान ए हा?" "राम के।" राम के नाम ला सुनिस सज्जनों, देवराज इंद्र कांप गे। काबर? कुछ संदेश अइसे रथे कि व्यक्ति हिल जथे। हाँ जी, एक झन आदमी 500 के नोट ला जिंदगी भर छुए नइ रहय, ओकरे 1 लाख के लॉटरी फंस गे रहय। दुकान वाला गुने ल कइसे बतावं, सुनही त बेहोश हो जाही कहिके। एक झन सामान ले ल गे रहय, ते पूछिस, "कइसे सेठ, कइसन उदास दिखथस?" तब बतइस, "अरे यार, ओ छेव घर वाला के, खदर कुरिया वाला टूरा के 1 लाख के लॉटरी लग गे हे, टिकट ओकरे कर हे, कइसे बतावं कि गुनत हंव काय? सुनही त बेहोश हो जाही, मर मुरा जाही।" ओ किहिस, "मैं बता दूं, स्टाइल से बताहूं, देख रे भइया।" "हाँ, ते चिंता मत कर," किहिस तान उही चल दिस लइका। घर में गिस, उदास बइठे रहय, "बने बने जी, गरीब के अउ का बने बने बइहा," किहिस। "त तहू टिकट विकट नी लेते बइहा, तोरो फंसतिस काय?" ओ हांस के किहिस, "हमर गरीब के कहां फंसही रे भइया, दुकान वाला एक ठन दे दे हे," कथे। "वाह, ले डरे त मान लो, मान लो बइहा, कहूं टिकट ले डरे सब, हम कहूं 100 रुपया वाला फंस गे ता।" ओ किहिस, "100 कहूं फंस जे नहीं, होटल में खाहूं," किहिस। "मान लो 100 के जगह 1000 के फंस गे ता?" "1000 के फंस जे नहीं, पेंट कुर्ता ले दूहूं," किहिस। "मान लो भइया, 1000 रुपया के जगह में कहूं 10,000 वाला फंस जही ता?" "10,000 के फंसही नहीं, साइकिल ले दूहूं," किहिस। "ए दब 1 लाख कहना हे।" अब मान लो भैया 10,000 के जगह में 1 लाख के फंस जही त, 1 लाख के फंस जही नहीं, आधा तोला दे दूहूं किहिस। सुनिस ते उही बेहोश हो गिर गे। त कुछ संदेश अइसे रथे, व्यक्ति ल हिला के रख देथे। देवराज इंद्र कांप के भाग यहां से किहिस। आज खुद के बाप, प्राण और पुत्र एक समान होथे कथे सज्जनों, लेकिन रामद्रोही जान के ओला तीर में नी रखिन। बगल में महारानी शची रहय, दाई ममता के मूरत होथे, लेकिन मुड़ी ल गड़िया दिस। मैं एक चीज निवेदन कर दूं आज जवान भाई बहिनी मन से, मोर बहिनी हो, मोर बेटी हो, हमरो से भूल से अइसे काम ना हो जाए कि दाई ददा ल मुड़ी झुकाना पड़ जाए। आज हमर समाज में युवा पीढ़ी भटकत जात हे यार। आज युवा ला ना तो परिवार के चिंता, न खुद के चिंता। सज्जनों, तोर पीछे तोर पूरा परिवार के आन बान शान टिके हे। मोर बहिनी हो, मोर भाई हो, मैं अतकी कह दों, भूल से हमर से अइसे कोई काम ना हो जाए कि हमर माँ बाप ला, हमर पुरखा मन ला सर झुकाना पड़ जाए। आज इंद्र के घलो मुड़ी गड़ गे, माता इंद्राणी शची के मुड़ी गड़े हे, रामद्रोही जान के नइ रखिन। आज जयंत कहाँ घूमत हे? ब्रह्म धाम शिवपुर सब लोका। ब्रह्मा के पास गिन, भोलेनाथ के पास गिन, सब लोक में घूमिन, लेकिन राखि को सकही राम कर द्रोही। मैं अतकी कह दों कि रामद्रोही ला दुनिया में कोई कर ठौर नहीं मिले। अंत में का करना चाहिए? जयंत ला कोनो बइठ कवहिया नहीं मिलिस, भगवान ना करे अइसने यदि हमर ऊपर हो जाए तब का करना चाहिए? बहुत याद रखो, व्यवहारिक बात कहना चाहत हूँ भैया हो, भूल से भी हमर से यदि अइसे कोई काम हो जाए कि हमरे परिवार हमला त्याग दे, हमर समाज त्याग दे, दुनिया में सब दरवाजा बंद हो जाए, कोई बइठ कवहिया ना मिले तो का करना चाहिए? एके ठन उपाय हे हमर मन कर, फांसी लगा ले, नहीं दवाई पी के मर जा। पर रामायण कथे भूल से अइसना मत करना। संसार के सारा दरवाजा बंद हो जाए सज्जनों, पर एक दरवाजा सदा खुल्ला रथे। काकर? लागी दया कोमल चित संता, नारद देखा बिकल जयंता। जीवन में जब जब कष्ट आए, पीड़ा आए, अपन बड़े मन कर जाना, अपन अग्रज कर, अपन गुरु कर, कोनो संत के पास जाना। संत के दरवाजा सदा खुल्ला रथे। एक बार जेकर जीवन में संत आगे, मान लेना ओकर जीवन में बसंत आगे, अउ उही दिन ले ओकर दुख के अंत आगे। नारद किहिस, जयंत, कहाँ जात हस? मरे बर जात हँव किहिस। देखत नहीं हस, बान पीछू पड़े ते ह। काबर दूसर के गुस्सा दूसर ऊपर उतरथे। जे दिन गुड्डू के पापा भड़क के गे नहीं त जान ले, वो चार्जिंग एक आध मुटका टूरा नहीं टूरी ल परही, वो ह तब्भे वो माढ़ही। तग वो चार्जिंग ला कहाँ उतारे बिना बनबे नहीं करे। आज दुनिया कोई बइठ नहीं कहिस। नारद जब पूछिस तब देखत नहीं हस किहिस, मरे बर जात हँव। त मरना छे त कहाँ हो भागबे किहिस? अरे बाँच जाहूँ कि भागत हँव किहिस। तब किहिस दुनिया में से कोन जगह हे जिहाँ ते भागबे अउ बाँच जबे? ए तइसे होगे गा। दू झन आदमी झगरा होत रहा, एक झन कहे पृथ्वी गोल हे, एक झन कहे पृथ्वी चेपटा हे। तीसरा आदमी आत रहे, तेला कि ती बता दे भाई, पृथ्वी गोल हे कि पृथ्वी चेपटा हे? ओ किहिस मैं छट्ठी माँ हों यार, आन गांव रथों कहे, तो पृथ्वी से बाहर रहत होही गा। दुनिया में से कोन से जगह हे जिहाँ बाँचे के बाद, भागे के बाद बाँच जबे? अउ जयंत, ए बान तोल मारे बर नहीं, कुछ बताए बर दौड़त हे। देख, ते रुकथस त रुक जथे, भागथस त भागथे, तोल मारे बर नहीं आहे, कुछ देखाए बर आहे किहिस। पगला, दुनिया भर घूमत हस, लेकिन जहाँ समाधान हे, उहाँ नहीं जात हस। एक चीज पक्का याद रखो बहिनी, जहाँ समस्या हे, समाधान ओकरे आसपास रही। तुमन खुटेरी में बइठे रहो, अउ तुँहर छइहाँ हा ओ कोड़ेवा में रही वो। रही का? तुमन जिहाँ रहू, तोर छइहाँ उहिचे रही। त पक्का याद रखना, जहां समस्या हे, समाधान ओकरे आसपास रथे। पेपर में छपे रहय, जो कम बोलेगा उसका नौकरी पक्का, इंटरव्यू के लिए आ जाएं। बड़े बड़े लइका मन जाय, पढ़े लिखे मन, दरवाजा खटखटाय, क्या मैं अंदर आ सकता हूँ? चार झन बइठे रहय, कहींच नी पूछे, उही कर ले जाव कहय। पचासों झन नहक गे। सब झन कहे, पूरा ढोंग हे भइया, कहीं पूछतिस त गोठियातेन यार, उहां गोठियाय के मौकाच नइ हे, अउ नी लगे कहय। एक झन गंवइहा आदमी गिस, कपार ला पेलिस, भसरंग ले आंव, अइसे किस, ओकरे नौकरी लग गे। त जहां समस्या हे, समाधान उहिचे हे। नारद किहिस, अरे पगला, जिहां जाना हे, उहां नी जात हस, जा, जेकर अपराध करे हस, ओकरे शरण में चले जा। कांप गे जयंत, का मुंह लेके जाहूं महाराज? का बरहस कही त कइसे कहूं? अतकी कबे किहिस, तोर बारे में बहुत सुने हों राम। सुना है कि तुम सबरी घर गए थे, सुना है कि तुम विदुर घर गए थे, ना ये घर देखना है, ना वो दर देखना है, हमें तो तुम्हारी नजर देखना है। मैं सुने हों तोला बड़ कृपालु हे कहिके, तोर स्वभाव देखे बर आए हों कबे किहिस। त एक घांव आए रहेस कहिस त, ओ समय तोर प्रभाव देखना चाहत रहेंव महाराज, आज दुनिया भर घूमेंव तोर प्रभाव देख डरेंव, अब तोर स्वभाव देखहूं कि का हों। जा, जइसने गे रहे तइसने जा किहिस। जयंत कौआ बनिस, जाके गिरिन दांह ले पांव में। एक उलान बांटी खइस, पूछी रहय तेन पीछू होगे। गोड़ डहन मुड़ी नइये, पीछू रहय। मइया सीता देखिस, ए टूरा फेर मर जही रे, सोझियाइस ओला। त्राहि त्राहि दयाल रघुराई, अब तोर शरण में आए हों राम। भगवान राम किहिस कि मोर बान चल दे हे, अउ चले हुए बान अमोघ हे जयंत। माता सीता खड़े होगे, दाई हो, 2 मिनट माँ के रूप का होथे देखना। दुनिया में जे लइका बड़ होशियार रथे, जे लइका बेरा म खाथे, बेरा म सुतथे, ओकर बर दाई ल चिंता नी रहय। लेकिन जे लइका हा बेरा म नी आय, दाई खटिया ल उठ के देखथे, मोर लइका आहे नी दई। जे लइका सुते नी रहय, जे घुमक्कड़ ए, ओकर बर दाई बार-बार पूछथे, टूरा अइस नहीं। अइसने जयंत ह मोर बिगड़ेल बेटा ए। राम कर हाथ जोड़ के किहिस, प्रभु, पय पान पयोधर में करते, रहता शिशु को कुछ ज्ञान नहीं। जब छोटे से लइका माँ के दूध पियत रथे त चाब देथे, लात में मार देथे, लेकिन दाई के ममता ओला धिक्कारे नहीं, फटकारे नहीं, बल्कि पय पान पयोधर में करते, रहता शिशु को कुछ ज्ञान नहीं। लगते जब दंत पयोधर में, करती जननी अपमान नहीं। मिलता यदि दूध उसे इस स्तन में, करता तब शोणित पान नहीं। अपराध नहीं कछु बायस का, बध लायक है भगवान नहीं। प्रभु, ये मोर बेटा हे, क्षमा कर दे। आज मैया सीता आगे आगे, काबर? ये माँ ए, अउ माँ ही होथे। सुरता करो, जे समय रावण हरण करे बर आहे सीता के, बाबा तुलसी लिख पड़िन, मन महु बंदी चरण सुख माना। रावण किहिस कि माँ, आचरण में मोर वो दम नइ हे कि मोर कहे से राम चले आय, लेकिन एक बार ते अगवा जबे, त मोर प्रभु घलो पीछू पीछू लंका आ जही माँ। जब तक तोर हरण नी होही, मोर दुख के हरण नी होय। धन्य हे माँ सीता, जे रावण जइसे बिगड़ेल बेटा के दुख के हरण करे बर खुद के हरण करा लिस। ये हरे माँ। सीता ने ऐसी मातृ भावना साधी, सीता ने ऐसी मातृ भावना साधी, हो गया मृत्यु से मुक्त काग अपराधी। भगवान राम मृत्यु दंड नइ दिस, बल्कि का करिस, एक नयन करि तजा भवानी। बस अंतिम बात, दुनिया वाला संदेश दिस कि देश में जे कोई माता बहिनी नारी के ऊपर में कुदृष्टि करे, ओकर आंखी फोर दे में कोई गलत नहीं है, कोई पाप नहीं है। हाँ जी, देखे में गलती नहीं है भैया। अपन ले बड़े हे त महतारी बरोबर देख, अपन उम्र के हे त बहिनी बरोबर देख, अपन ले छोटे हे त बेटी बरोबर देख पगला। लेकिन अनुज बधीव भगिनी सुत नारी, सुनु सठ कन्या सम ये चारी। इनहि कुदृष्टि बिलोकई जोई, ताहि बधे कछु पाप न होई। और वो अपराधी हा गांव के गौंटिया के बेटा हो, ते देवराज इंद्र के बेटा हो, जो अपराध किए हो, सजा जरूर मिलना चाहिए। आज के गौंटिया के बेटा कोई अपराध करे त गांव के सियान मन बइठका म नी जाय। तब जी, पर भगवान राम सिखोइस कि हमर समाज में न्याय व्यवस्था कइसे होना चाहिए। एक नयन करि तजा भवानी, एक ठन आँखी ल फोर दिस अउ दुनिया वाला ल बतइस, के रे देख, जो कोनो माता बहिनी के ऊपर में कुदृष्टि करे, ओकर एक ठन आँखी फोर दे म कोई पाप नहीं है। एकर से सीख ले समाज, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। हमरो मन के रामायण पढ़ना सार्थक हो जही, हमरो मन के साल के साल नवरात्रि मनाना सफल हो जही, यदि माता बहिनी ला हम सम्मान के दृष्टि से देख लेवन। आवा, बिल्कुल 2 मिनट के गीत के संग ये मंच से विदा पाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। ये दुनिया में रहना है त वोट घलो जरूरी है, नोट घलो जरूरी है। नोट घलो जरूरी है, सपोर्ट घलो जरूरी है। पर ये इही दुनिया के बात है, जब वो दुनिया में जाबे ना तो तोर वोट काम आय, ना नोट काम आय, ना काकरो सपोर्ट काम आय। दुनिया में यदि कुछ सकेलना है त ओला सकेल मोर भाई, जे तोर जीवन में संग जाय, आखिरी में घलो संग जाय। अउ वो जाही का? का करबे तेहा संगी पाई पाई जोड़ के, उड़ जाही तोर चिरैया पिंजरा ला छोड़ के। का करबे तेहा संगी पाई पाई जोड़ के, उड़ जाही तोर चिरैया पिंजरा ला छोड़ के। का करबे तेहा संगी पाई पाई जोड़ के, उड़ जाही तोर चिरैया पिंजरा ला छोड़ के। जब आही तोर लेगैया, जाए ला पड़ही भैया भजन कर लेना। जब आही तोर लेगैया, जाए ला पड़ही भैया भजन कर लेना। बिन तेल बाती के दिया नइ बरे, बिन तेल बाती के दिया नइ बरे, बिना भजन के ये जिवरा नइ तरे। सिरतो कहिथों संगवारी, ए नोहे गा लबारी, मनन कर लेना। सिरतो कहिथों संगवारी, ए नोहे गा लबारी मनन कर लेना। अब हृदय से हम पुत्र रत्न प्राप्ति के बेला में जेन मानस गान महोत्सव के आयोजन आपके बीच होय बर जात हे, परम स्नेही भैया बलभद्र ठाकुर जी, सौभाग्य कांक्षिणी मंजू बाला ठाकुर जी और आदरणीय ठाकुर परिवार, कौमार्य परिवार ला हृदय से पुत्र रत्न प्राप्ति के मांगलिक बधाई देवन ये गीत के संग। जनमे ललन बड़े भागी माता पिता अनुरागी हो। ये मोर भैया तोरे घर बेटे बा बिराजे सोहर मंगल होवत हे ना। ओ रामा तोरे घर बेटे बा बिराजे उच्छल मंगल होवत हे ना। जनमे ललन बड़ भागी माता पिता अनुरागी हो। ललना तोरे घर बेटे बा बिराजे सोहर मंगल होवत ना। ओ रामा तोरे घर अवतारे उच्छल मंगल होवत ना। माता पिता कुल के नाम जगाबे ललना, तैं हा नामे जगाबे गा भैया, दुनिया में नाम तैं कमाबे सोहर मंगल होवत ना। ओ रामा तोरे घर बेटे बा बिराजे उच्छल मंगल होवत ना। माता पिता के तैं हा सेवा बजाबे ललना, तैं हा सेवा बजाबे गा भैया, सरवन कुमार तैं कहाबे सोहर मंगल होवत ना। ओ रामा सरवन कुमार तैं कहाबे सोहर मंगल होवत ना। जुग जुग जीबे अमर रबे, बन के दाई ददा के प्राण। पाँव म कांटा झन गड़े, सुख राखे भगवान। जुग जुग जिए तोरे लाला हो, मदन गोपाल आए गा भैया, तोरे घर लिए अवतार सोहर मंगल होवत ना। ओ रामा तोरे घर लिए अवतार सोहर मंगल होवत ना। जुग जुग जिए तोरे लाला हो मदन गोपाला गा। तोरे घर लिए अवतार सोहर मंगल होवत ना। ओ रामा तोरे घर लिए अवतार उच्छल मंगल होवत ना। नजर ना लगे किसी का, नजर ना लगे किसी का, पर ना सुलाबो। धीरे धीरे ललना को पलना झुला। धीरे धीरे ललना को पलना झुला। नजर ना लगे किसी का, नजर ना लगे किसी का, पलना सुलाबो। धीरे धीरे ललना को पलना झुला। धीरे धीरे ललना को पलना झुला। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। Hello, hello.